बिनु सतसंग विवेक न होई श्रीराम। बिनु सतसंग विवेक न होई श्री। आमे 6टारे आरंभ कले 7टा बाजिले घंटी बाजिब आमको उठा पड़ो जदि वो इच्छा आमर न था। आमे समस्ते बिना शिकुड़ी रे बंधा है। गाई की बांधा गोटे पघा दरकार, घोड़ा को बांधा चेन दरकार, हाथी की बांधा चेन दरकार, किंतु मनीष कौन बंधा है? कौन बंधा है? कौन संसार बंधा है? आमे बंधा है ना आमको बांधी? आमे समस्ते बंधा है ना। मायाटा किए कौन देखी आपण केमतिया? मायाटा कौन? माँ शब्दर संस्कृत रे कहगला माँ माँ फलेसु कदाचन। माँ माने निषेधात्मक, जोटा नहीं या माने अच्छी, जोटा नहीं मते अच्छी भली लगुची ता होची वास्तव रे ता नहीं, किंतु मते अनुभव होची सेटा अच्छी, ता होची माया। अर्थात आमे समस्ते बिना शिकुड़ी रे बंधा होइचंती, आमको कई बांधी नांती, किंतु आमे से बंधन भितर बांधी की पड़ी। बंधन मुक्ति पाइबा पाई गोटे मात्र उपाय ता होची सतसंग। बिनु सतसंग विवेक न होई श्रीराम। बिनु सतसंग विवेक न होई राम कृपा बिनु सुलभ न सोई श्री। आमती कीरति गति भूति भलाई श्री। जो जेहि जतन जहाँ जेहि पाई श्री। बोले मोती किरति गति भूति भलाई, जो जई जतन जहाँ जई पाई, सो जा नव सतसंग प्रभाव लोक न वेद न आन उपाय। आमको जहाँ जी मिली, जहाँ आज भी जो पिठा मिली सांब दशमी रे, काली भी जहाँ मिल कहले मती किरति गति भूति, घर मिली, गाड़ी मिली, पिला छुआ मिली, प्रतिपत्ति मिली, शिक्षा मिली, जहाँ मिली जीवन रे केबे सतसंग करिथिला बोली आज मिली, अन्यथा मिल न था बोल श्यावर रामचंद्र। तो हनुमान जी सीता माता को पाखे कहते माँ आपण किछि समय धैर्य धरी रहंतु। जनक सुताई समुजाई करी बहुविधि धीर जुदिन, चरण कमल सिरुनाई कपि गवनु राम पाई की न। बोल श्री राम। अर्थात हनुमान जी विलंब करना माता पाखे प्रणाम कर तत्क्षणता कही राम को पाखु गले। आ गला बेले माता कहते जे सोई दिनु सोई राति, अर्थात तुम्हें चलीगला परे तुम्हें जी कांड कारखाना ये करके जाइच, अशोक बाटिका ध्वंस करिच, जी जन को मारिच, एमाने कौन मत छाड़देवे? मु केमिति रहिबी? हनुमान जी भाविले एमिति गोटे उपाय करी जेमिति मु जाएंगे आसला पर्यंत से घर बाहर नहीं। कहले चलत महाधुनि गर्जसी भारी, श्री राम जय राम। गर्भस्रव भई सुनि निशिचर नारी, श्री राम जय राम। हनुमान जी
ମୁଁ ଅକ୍ଷୟ କୁମାରକୁ ମାରିଛି, ତମ ଲଙ୍କାରେ ନିଆଁ ଲଗେଇଛି, ବାଟିକାକୁ ଧ୍ୱଂସ କରିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ତୁମେ ଭାବିବ କି ମୁଁ ଲୁଚିକିରି ପଳଉଛି ବୋଲିକିରି, ମୁଁ ଲୁଚିକି ଯାଉନି। ଚଲ ସମହାଦୁନି ଗର୍ଜସି ବାହାରି, ସାବଧାନ, ଯଦି ମୁଁ ଫେରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଏ ବି ମୋ ମାତାଙ୍କ ସହିତ କୌଣସି ପ୍ରକାର ଅପବ୍ୟବହାର ଦେଖେଇଛ ତାହେଲେ ଏବେ ଖାଲି ସାମ୍ପୁଲ ଦେଖିଲ। ଆଉ ଏତିକି ଜୋରରେ ଗର୍ଜନ କଲେ ଗୋସ୍ୱାମୀ ଲେଖିଲେ ଗର୍ଭସ୍ରବଇ ଶୁନି ନିଶିଚର ନାରୀ, ଅର୍ଥାତ୍ ରଘୁନାଥ ରାମଚନ୍ଦ୍ର ଶପଥ ନେଇଥିଲେ ନିଶିଚରହୀନ ମୁଁ ମହିକି ନିଶିଚରହୀନ କରିବି, ରାକ୍ଷସମାନଙ୍କୁ ଆଉ ରଖିଦେବି ନାହିଁ। ହନୁମାନଜୀ ଭାବିଲେ ଯେଉଁ ରାକ୍ଷସ ନାରୀମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଗର୍ଭବତୀ ଅଛନ୍ତି ଏମାନେ ତ ବର୍ତ୍ତମାନ ମରିବେ ନାହିଁ। ଏମାନେ କିଏ 4 ମାସ ପରେ ଜନ୍ମ ହେବ, କିଏ 6 ମାସ ପରେ ଜନ୍ମ ହେବ, କିଏ 10 ମାସ ପରେ ଜନ୍ମ ହେବ। କହିଲେ ଏମିତି ଗୋଟେ ଗର୍ଜନ କଲେ ଗର୍ଭସ୍ରବଇ ଶୁନି, ଯେଉଁମାନେ ଅନ୍ତଃସତ୍ତ୍ୱା ଥିଲେ, ଯେଉଁ ରାକ୍ଷସୀମାନେ ଗର୍ଭବତୀ ହେଇଥିଲେ, ଗର୍ଭରେ ଥିବା ସମସ୍ତ ନିଶିଚର ବାଳକମାନଙ୍କର ତତ୍କ୍ଷଣାତ୍ ଗର୍ଭପାତ ହେଇଗଲା। ବୋଲ ସିୟାବର ରାମଚନ୍ଦ୍ର କି ଜୟ। ମାନେ ଗୋଟେ ସେଠି ତ କୋଟି କୋଟି ରାକ୍ଷସମାନଙ୍କୁ ବଦ୍ଧ କଲେ, ଏଠି ଆଗାମୀ ଭବିଷ୍ୟତରେ ଯେଉଁ ରାକ୍ଷସମାନେ ଜନ୍ମ ହୋଇଥାନ୍ତେ ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ନିପାତ କରିଦେଇକି ଆଡ଼ଭାନ୍ସ ଚାଲିଗଲେ। ବୋଲ ସିୟାବର ରାମଚନ୍ଦ୍ର କି। କହିଲେ ଗର୍ଭସ୍ରବଇ ଶୁନି ନିଶିଚର ନାରୀ, ଯେଉଁମାନେ ଶହ ଶହ ସଂଖ୍ୟାରେ ଗର୍ଭବତୀ ରାକ୍ଷସୀମାନେ ଥିଲେ, ପିଲାମାନଙ୍କୁ ଜନ୍ମ ଦେଇଥାନ୍ତେ, ସ୍ୱାମୀ ମରିଯାଇଛନ୍ତି ଅବସ୍ଥାରେ ଥିଲେ, ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଡ଼ଭାନ୍ସ ଅଗ୍ରିମ ଆକାରରେ ତାଙ୍କର ଗର୍ଭପାତ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ଦେଲେ। ବୋଲ ସିୟାବର ରାମଚନ୍ଦ୍ର କି।